इयां 500 रुपया दोरा आई जाए सारा। रूंखड़ा के थोड़ी लागी है। मैं भी तो पहलो आदमी जिरे माथे कर्जो घणो है, कर्जा में समझो ना, कर्जो थांकी भाषा में कांई कहो? कर्जो ही कहो, म्हांकी भाषा में दिवाळो कहवे। हाँ, कर्जो। पहलो आदमी कर्जो कर लेवे, वीने नींद कैड़ा आती वेला। दूजो आदमी जिरे घर में भंडार भरिया, घणा पैसा हुवे ना, तो के मैं गांधी जी रे कियोड़ा साहब, घणा पैसा हूं कांई कोनी वे। मैं तो कहूं पैसो जको चोखी जगह लागे ना, वो ही पैसो कमाई को, बाकी सब पैसो, क्योंकि पैसा हूं पुस्तक मिले, ज्ञान कोनी मिले। सुणजो मेरी बात, बीच में बोल रियो हूं। पैसा हूं पुस्तक मिले, ज्ञान कोनी मिले। पैसा हूं चश्मो मिले, आंख्यां कोनी मिले। मिले के? चश्मो रेबन को लिया, आंख्यां कठूं लाई, डोळा घूमियोड़ा। धोळा धोळा मुखड़ा ने काळा काळा चश्मा कांई करेलो? टाबरां ने डरावे। तो पैसा हूं चश्मो मिले, आंख्यां कोनी मिले। पैसा हूं पुस्तक मिले, ज्ञान कोनी मिले। पैसा हूं बिछावणो मिले, पण नींद, नींद मिले के रिप्या हूं? बिछावणो घणो ही मुकमल को बिछायोड़ो, पण नींद कठूं ल्यावेलो? पैसा हूं बिछावणो मिले, नींद कोनी मिले। पैसा हूं कपड़ो मिले, पण पैसा हूं चरित्र कोनी मिले। कपड़ो घणो ही लीलन को पेरियोड़ो है, टेरीकॉटन को है, खादी को है, पण चरित्र आपका खराब है तो कपड़ा काम का। गांव में इज्जत नहीं है तो कपड़ा भले लाखों मीटर का पहरो ना, लोग आंगलियों बतावे, अरे फलाने की इज्जत ही कोनी, कांई करे कपड़ा ने। पैसों से कपड़ा मिलता, इज्जत नहीं मिलती। पैसों मिनख मिले, मनवार कोनी मिले। मिनख लाख घरे भेळा कर लियो, मनवार नी है तो बे भूखा ही। बारात में लाख आदमी ले जाओ, फॉर्च्यूनर ले जाओ, स्कॉर्पियो ले जाओ, उनकी मनवार नहीं है तो दूसरी बार वो आने वाले। बात पैसों की है, पैसों मूर्ति मिले, पण पैसों भगवान कोनी मिले। भगवान भाव सूं मिलिया करे, मूर्ति हूं भगवान कोनी मिले। हाँ, मूर्ति तो लोगां कने घणा ही पैसा, लोग चाहे तो चांदी की मूर्ति भी घर में रख सके, सोना की। भाई, घणा ही लखपति, करोड़पति तारा रतन एड़ा बैठा बिरला जी, चाहे तो सोना की अष्टधातु की मूर्तियां ल्या सके, लेकिन भगवान ने घरां। तो ध्यान रखना हमेशा, पैसों का कभी घमंड मत करना, क्योंकि पैसा है हाथ रो मेल, आज है और कल है। क्योंकि बड़े बड़े करोड़पतियों को मैंने कटोरा लेके देखा है चौराहे पे। पैसो सबने प्यारो। आज लोग पैसे के पीछे दुनिया चल रही है, तो पैसो कमाओ, लेकिन चोखी जगह भी लगाओ, माता पिता री सेवा में लगाओ, पैसो गौशाला में लगाओ, चौराहे माथे प्याऊ लगाओ, बहन बेटी के ओढ़ना मायरा में लगाओ, साधु संतां ने जिमाओ, तो पैसो आपणो सफल। और घर में भेळा करिया तो साहब पैसो क्यों घणा रुपया वाळा टाबरां ने हूं बिगड़ता देख्या हूं। क्यों बे पैसा ने चोखी जगह लगायो कोनी जणो साहब। पैसा गलत घर में आते ही सबसे पहले कौन बिगड़ेगी? संतान। हाँ, तो पहला ओनर जाण जीरे पर होवे कर्जा घणा, दूजो आदमी वो जीरे घर में अन्न धन का भंडार घणा, घणो पैसो भेळो करियोड़ो, वीने भी नींद। खिड़की में माछर बड़गो वे तो रात रा छत गया, अरे कुण आयो? माछर आयो, चोर कोनी आयो। क्यों गांधी जी तकिया के नीचे हुता नींद कोनी लेण दे। दूजे रे घर में धन घणा, तीजा वो नर जाण राखे बेटी कंवारी आंगणा। जिण पिता रे हाथ में 5 रुपया नी आवे, बीरे टेंशन बढ़ जावे कि म्हारी बेटी 25 साल की, 27 साल की होगी, कद भगवान 2 रुपया आवे, कद ईंका पीळा हाथ, क्योंकि आपरो फर्ज वे बेटी रो। हाँ। बेटा भला न होय सीख ले चोरी झारी, पिता भला न होय राख ले बेटी ने कंवारी। सुणजो मेरी बात, बेटा भला न होय सीख ले चोरी झारी, पिता भला न होय राख ले बेटी ने कंवारी। बेटी भली न पीर में सिणगार सजावे, अरे पत्नी भली न पति ऊं पहली भोजन खावे। बोरा भला न का सांधे, अरे सगो गनाइत भलो न होय रात दिन छाती रांधे। जमाई भलो न होय कटे जूण को कायदो, केवे बेताल सुण विक्रम ए बातां में कोनी। कोनी? जोरू बोलो। कीं में फायदो कोनी के बाप वेर बेटी ने कंवारी राखे, वो बाप काम को। थोड़ा जोरू बोलो। यूं को कोनी, डरो मती, बोलो। बाप वेर बेटी ने कंवारी राख दे, वो बाप काम को। थे ही बोलो कोनी। बेटो वे चोरी करे, वो बेटो काम को। जोरू बोलो। बेटी वे पीर में सिणगार साज्योड़ी फिरे, बा बेटी काम की। बेटी यदि पीर में बोर बांध्योड़ी फिरे, तो समझ लेणो फूफा जी लेवण आई गया। ये हकीकत है, बेटी को पीर में सिणगार शोभा नहीं देता। बेटी पीर में सिणगार सजावे, बा बेटी काम की। अर लुगाई वेर घरां धणी ऊं पहली रोटी जीम ले, बा लुगाई भी काम की। कोनी जण कांई छोड़ो। ए सगळी पहली जीमे। थाने पूछ्यो कणी, मिस कॉल करियो, वीडियो कॉल करियो? हैं, रात री 8 बजे आओ, ठंडा टिकट खाओ। हगळा ही बोल गया कोनी, हुण लीजो, केवे कोनी। सुबह थांकी बातां। ए काकियां हैंग हुणे, राते जागण में हुंकारा भरे, ओम जी की लारे कोनी, आओ, खा गरम गरम फलका, आओ, आओ, थने जिमाऊं, आओ, आ बेदन हाथ में आओ। थे डर गया, काको डर गयो, काको यूट्यूब में डर गयो, सुबह नंबर लगा दे। हाँ, तो पत्नी को नियम वे पहली आपरा पति ने, हैं? कांई जिमावे? क्या जिमावे? जिमाणो दो तरह को है, एक तो रसोई में, एक हाल में। अब your suitable your body. अब थाने कांई हिसाब में जीमणो देख लियो, गरम जीमणो, मांयने फलका जीमणो। एक बकरी में भी जीमणो है, गेंती को डंडो लियोड़ो। हाँ, तो पतिव्रता को नेम वे पहली आपरा पति ने जिमाणो, हियाळा में बढ़िया ठंडा पाणी हिनान कराणो। हाँ। बायां कहे, लाई बण गई यार तो। अबे ठंडो पाणी बाल्टा बाल्टा, ओम जी कह गया, धके आवे हियाळो फट काट दे थांका। हाँ, बढ़िया ठंडा पाणी हिनान कराणो, 1 घंटो तो ओढ़ण नी देणो। हाँ, छो धूजतो ऊबो भेरू जी रो भोपो ने। तो पत्नी वे घरां धणी ऊं पहली रोटी जीमे। देखो पतिव्रता रो नेम वे पत्नी भली, पति ऊं पहली भोजन खावे, पहली आपरा पति ने जिमावे, क्यों पति कांई वे? लुगाई रो परमेश्वर। आदमी रे वास्ते तीन गुरु, बायां वास्ते तीन गुरु, आपणे वास्ते गुरु तीन है, माता पिता और सदगुरु। जिने आपां गुरु बणाया ना वेगधारी, माता पिता और सदगुरु, आपरे वास्ते भी तीन गुरु, सासू सुसरा और तीजोड़ा मोन्टू रा पापा। हाँ, बे ई गुरु है। हाँ, बैलेंस बे घलावे फोन में। ये तीन गुरु बताया, शास्त्रों में बताया है, तीन गुरु आपके लिए भी, अपने लिए भी। तो पत्नी भली ने पति ऊं पहली भोजन खावे, बोरो वेर काळ परे घर मांगण आवे, बोरो काम को, काम को, अबे बोलजो कोनी। बोरो मांगण आवे काळ में, बोरो काम को कोनी। सगो गनाइत रोजीना छाती रांधणा घरां आ जा, वो गनाइत भी काम को। कांई करे रोजीना राम राम सा। विने ठा टेम वेगी। हाल तो 3 में ही धापे कोनी। तो ये क्या माल खराब है। थारो बाप लावण गयो भीलवाड़ा। दोरो कितो आवे। हैं? सुगंध आवे, सुगंध। क्यों थूं लायो फैक्ट्री हूं? हाँ, तो गनाइत भी काम को। जवाई भलो ने कठे जूण को कायदो। सजनो, वो पावणो भी काम को कोनी। ससुराल में 15 दिन डेरो नाखर बैठ जाओ। सासू पूछ्यो, पावणा, you are do not going your home? पाछा घरे कद जाओ? पावणो के अभी तो दाणा दाणा माथे नाम ले रियो हूँ, अभी तो मैं ससुराल को दाणो दाणो जीम रियो हूँ। सासू परेशान वेड़ी, कियो पावणा, पूरी बोरी ऊंचले। पावणो ही बैठो होशियार, बोरी घरे जार नाखियो, 3 आली बस में पाछो आयगो, धोक दियो। सासू कियो, अबे कियां आया? बोले, एक कट्टो रहेगो लारे। और कोऑपरेटिव वाला गऊं म्हारा ही है। बेटो कट्टो ले गयो। तीजे दिन धोक दूं, सासू कह्यो, अबे थाने कठे नी जाणो, बैठ जाओ। मैं कहूं जिते घरे नी जावोला। साहब, 15 दिन पावणा ने, 15 दिन राख लियो। पावणो मन में विचार कर्यो, एक दिन जाऊं जको तो गाळियां काढे, दूसरे दिन रवाना करे। आज 15 दिन वेगा, सासू राजी राजी बोले, रोटी चोपड़ियोड़ी जिमावे, कांई बात है? पावणो बेटो होशियार, बाहरला कमरे में गयो, अर बाहरला कमरा में हूती डोकरी, पावणा के लागे दादी सासू, मुंडा में दांत नी, पेट में आंत नी, डोकरी लागोड़ो सिसमो, लारूं गुद्दी बांधेड़ी डोरे हूं। कियो दादी सा, एक बात बताओ। बोले, कांई? मैं एक दिन ससुराल में रहूं, म्हारी सासू गाळियां काढे, आज 15 दिन वेगा, मने राजी राजी बोले, चूरमो जिमावे देसी घी को, मने जाणे को केवे ही कोनी, कांई बात वी? डोकरी के, पावणा, थे फूटरा घणा। थांको रंग देखियो, स्पीकर गोरो। काळो, काळो, कट। थे फूटरा घणा, रूप रा डळा हो। फेयर एंड लवली रा कड़ाव में नाख्यो वे तो स्पीकर चोखो दिखे। पावणा, थे फूटरा घणा, थांके जिन दिन थे एक दिन पहली आया ना, आज हूं 15 दिन पहली ससुराल में, उन दिन म्हांकी भैंस ब्याई, अर भैंस को मरगो पाडो। अब भैंस दुवाड़े कोनी, थांकी सासू बड़ी होशियार है, थाने तो ऊभा करे खूंटा कने, अर भैंस थाने देखे जणे बा दूध काढ़े, जणे भैंस देखे बो ईज ऊभो है। तो हाल 2 महीना थाने भैंस समझ लिया, पाडियो। तो दुनिया बड़ी गरज री है, बड़ी स्वार्थी है, स्वार्थ है, आ स्वार्थ तो दुनिया चाले। हाँ, तीजा रे घर में बेटी कुंवारी आंगणा, चौथा चुगलीखोर, चौथो आदमी चुगलखोर वे, पांचवो आदमी वे चतुर सुजान, समाज सेवी, कठी धर्म टूटतो वे, कठी समाज बिखरतो वे, तो वो आधी रात रा उठन बीर वे रे भाई लड़ो मती। थे उण बाप री औलाद हो, थारा पिताजी रा सिक्का चलता जयपुर में, यार थे भाई भाई आपस में ठोकीजो, तेरो बाप रो नाम खराब है, इनको काम। रात रा बीने नींद कोनी आवे साहब, उण आदमी ने केवे समाज सेवी, जो समाज ने बिखरण दे कोनी, एक मुट्ठी में एक डोरा में बांध्योड़ो राखे, वो है चतुर सुजान। पांचवा चतुर सुजान खुद समझे, दूजा ने समझावणा, अर छठा वो नर जाण तन में रोग घणा। दुनिया भर की बीमारी लाग्योड़ी, अभी नींद आवे के? बीमार आदमी नींद आई? ट्रीटमेंट अलमारी में पड़्यो। एक गोळा गीटूं और कद मरूं। रोगी ने नींद नी आवे। सातवां वो नर जाण जीरे दुनिया में बैरी दुश्मन घणा, दुनिया में दुश्मनी घणी, बीने भी नींद। रोजीना टेलीफोन आवे, देख लूंगा तेरे को, कातर आके बता देना, लालगढ़ मेरा इलाका है। और वो 3 किलोमीटर टोल टैक्स क्रॉस कर पैदल जाए। दुश्मन वे बीने नींद नी आवे। आठवां आदमी अपणा जैड़ो। रात की लगभग 2:15 बजी है, घर तो सब गई है, नींद सब ने आवे, लेकिन आपां क्यों बैठा? आपां रो जीव कठे बड़ियोड़ो है? भक्ति में। जीरो जीव भक्ति में लागोड़ो बीने नींद, अरे नींद तो काले लेस्या, जागण छूटगी तो पाछी आवाली। और नम्मा वो नर जाण गंदी नीति राखणा, जीरी नीत खराब वे बीने नींद। नीति खराब में समझो ना, भाई भाई का धन हड़प लेणा, एक दूजा रे कोडो मेल देणो, चंपो वो कांई का बीने छाती चेप देणी, छाती केवे। आपरी जेब गरम करने वास्ते 500 रुपया रे कारणे धकला रे 25,000 को कोडो लगा देणो। महात्मा कह्यो रामसुखदास जी महाराज, तीन काम जिंदगी में मत करना। आंखों में शर्म रखो, आंखों में शर्म राखणी हमेशा। आंखों में शर्म रखो, जबान को नरम रखो और जेब को हमेशा गरम। कहूं तूलिया री पेटी हूं, क्यों गरम रखो? अरे गांधी जी राखो, कठी गौशाला री बात आवे, 21,000 पकड़ो म्हारा, 11,000 पकड़ो म्हारा। साहब, दान देने से कभी कोई देवालिया नहीं हुआ धरती पर। इस धरती पर दो आदमी कभी कर्जे में नहीं डूबे। दो कुण कुण बता सको? एक तो दान देने वाला, एक मायतां री सेवा, बहन बेटी का मायरा करने वाला कभी देवालिया हुआ क्या? क्योंकि मायतां और बहन बेटी रो गायां रो कुण देवे? सांवरियो। तीन चीज में कभी लारे मत रहिजो ना। बहन बेटी रे धापर मायरो करणो, इयां धापर तो इयां कोनी, 40-50 करोड़ दे दे और बस लारे टाबरिया को टूंपा देवे। जेड़ो घर में आटो वे जेड़ी, माँ बाप ने जेड़ी आपरी श्रद्धा वे जेड़ी सेवा चाकरी करे, जिंदगी में कदी बार हामो नी बोले, क्योंकि बेटो तो सरवण वियो साहब, 68 तीर्थ कराया माँ बाप ने, आज धरती माथे नांव कीरो चले, बेटो वे तो गृहस्थी बणो तो जनक जी महाराज जेड़ा, बैरागी बणो तो सुखदेव जी महाराज जेड़ा, ध्यान लगाओ तो धुरजी महाराज जेड़ा, नेम राखो तो नेमा जी महाराज जेड़ा, अरे टेक पकड़ो तो पेला जी महाराज जेड़ी, बेटो वे तो सरवण जी महाराज जेड़ो, माता वे तो मैणावती जेड़ी, भाई बणो तो भरत जी महाराज जेड़ा, दासपणा करो तो हनुमान जी महाराज जेड़ा, ज्ञान करो तो गोरखनाथ जी महाराज जेड़ा, कथनी करो तो कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणे तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणे तो अनुसया जेड़ी, सूरा बणे तो तेजाजी बीगोजी महाराज जेड़ा, और प्रेमा भक्ति करो तो मेड़ताली मीरा और कालवाली कर्माबाई जी महाराज जेड़ा। ए नाम करियो साहब धरती में। आपां कांई करियो? आपां कांई करियो? बीकानेर में दो प्लॉट लियोड़ा, मारे कने प्लॉट है, हमादी ले ले। कांई करेलो प्लॉट ने? छाती रे चेप भी मरिया पछे। थारा बाप लोग धणी बणी बी प्लॉट का। मांगे जोधपुर में तीन चार जणा मरगा, ए प्लॉट रेगा लारे। अब मैं रोवे रजिस्ट्री की ना चौथी पार्टी रोवे। क्यों बे मरगा जो बीचे दूजा लेगा। अबार बीच बीच वीडियो देखियो, मसाणा में भाई भाई ठोकीजता, माथा हूँ चोटी ऊंची वियोड़ी। बे प्लॉटा खातर ठोकीजता, बाप ने दाग थूं दे, हां प्लॉट म्हारो, मसाणा में ठोकीजे। यार बाप लकड़े में पड़्यो। साहब, धरती पर घणो ही धन है। मैं तो कुछ चोखी जगह, अठ बैठा जगह ने मैं तो हाथ जोड़ निवेदन करूं, रात्रि 2:30 बजी है, ये जो सब गौशाला में हिरकाई दो। कांई हो? हिम्मत कोनी पड़ी? अच्छा, प्लॉट लेवो, ले लीजिए। कॉर्नर ले लीजिए, कॉर्नर छतरी बनाओ, जोधपुर वाला भाटो लगा। हाँ जी, म्हारी बात समझ में नी आई क्या? हाँ, है जो सब गौशाला में नाख दियो। झोली फेरूं, झोली फेरूं। ए गांव का मन में सोची, एड़ो कांई कलाकार बुलायो, जे में किरो ही कोनी राख्यो है। नी, थांकी इच्छा वे तो झोली घुमा दूं, थे ही उड़ जाओ, झोली दूं, उड़ जाओ। मारे कांई कांटा में हाथ जावे, थे देवाळ ल्यो, ल्यो, शुरुआत मैं कर दूं। थे एक गांव रा, थाने तीन पार्टियां पड़ी है। घरूं आता आया एक गाड़ी में तीन पार्टियां ले रहा है। समझो, समझो भाई, कोई मेला में गयो, मेला में जिंदगी में पहली बार, सुणजो ध्यान लगा, जिंदगी में पहली बार मेलो देखण गयो, ढाणी में रहो, कोई हमचार करिया, ओ भाई साहब मेलो देखण चालो। अब बकरियां चरावण वालो मेलो देखण गयो और मेला में साहब पहली पहली दुकान देख ली, फैंसी स्टोर। फैंसी दुकान में बड़्यो, मिठाई वे तो जीमे, फैंसी में कांई जीमे? यार फैंसी दुकान में कांई? चूड़िया, मुठिया, काजल टीकी, बे राता होठ करे जको, बे आटू काला भरे जको और कांई। भाई कियो दुकान केरी? बोले सिणगार की। भाई मन में विचार कर्यो, सिणगार एक लेवां तो दूजोड़ी नाराज, दूजोड़ी नी ले जावां तो बाकी मारे नख पालिश कोनी ले आया, काजल टिकिया कोनी ले आया, कांई नी लेवां। तो ज्यूं ही दुकान में बड़्यो, यार दुकान में लटके आगे काच। कांई? काच। काच मुंडो देखणे काम आवे, दर्पण, आईनो। अंग्रेजी में केवे ग्लास। अरे साहब, ये जिंदगी में ढाणी में रहतो काच हूं काम। क्यों पुराणी टेम में काच वेता कोनी, 1947 सूं पहली काच कोनी है। वो काच में आपरो थोबड़ो देख्यो, यार खुद री फोटो दिखी, मन में विचार करियो, ओ मारे जेड़ो बॉडीगार्ड है। इरो मतलब मारे जेड़ो जेड़ो।